खाने के लिए आप लोगों को अनाज मिलता रहेगा। इन लोगों से कागज पर इनके अंगूठों के निशान ले लूं ठाकुर? अभी नहीं, पहले इन लोगों को हराम की खाने की आदत पड़ने दो। हाय। हव अम्मा, तुमन भात साग खात हा, मोला कइसे नइ बताया हो? तोला का बताबो रे, टाइम ला देखत हस, 1:30 बजत हवे, 1 बजे उठ के भात मांगत हस। दे दे, कुछु नइ होय हो, खा लेथों, भूख लागत हे, दे महू दे भात साग ला। लाथों, लाथों, अपन ह तो खुद 1 बजे उठही हवे, काम बुता जो। जल्दी ला बे। बरस करे हस रे, अभी 1 बजे सुत के उठत हस, जा तो बरस करके आ जा। अरे बरस करे बर नइ लागे हो, खाना खाहां अभी तो दांत ओतने गंदा हो जाही। त मैं खाना खा लहां, फिर बरस कर, दांत गंदा नइ होय ओतना। वेल डन। जल्दी लाओ। तालियां होनी चाहिए यार हमारे लिए। धर। ए का दाल भात, दाल भात 3 दिन ले, दाल भात म खांव मैं ह? त काला खाबे, दाल भात नइ खाबे त दे, नइ खास त। ये भगवान, जा। क्या जुल्म है। जा कुकरी भात खाबे अब। मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ। अम्मा देख ना, वो तो भालू। ए हे, कइसे खीरा लेके भाग गे? नइ खांव, नइ खांव कहत हंव, खीरा लेके भाग गे मोर। मम्मी, डैडी, चाचा, चाची, जल्दी आओ, नौकर आ गया। 10 रुपया देबे ना मोला? हाँ, हाँ, ले लेबे, बहुत पैसा मोर जगह। 5 मिनट हो गे, अउ 10 रुपया ला, हाँ। अरे ले लेबे, 20 रुपया ले लेबे, चल। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। अरे मुस्कान, अगर तोर 1 करोड़ के लॉटरी लग जाही त पैसा देबे मोला? हाँ, दे दहां। हाँ, अउ 2 करोड़ के लग जाही त देबे पैसा मोला? हाँ, उहू ल दे दहां। सब ला दे देबे? हाँ, सब ला दे दहां। हाँ, अउ दू ठा 50 के नोट अउ एक ठा 20 के नोट ला देबे? नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़। कुकुर नी तो तैं मोर पर्स ले पैसा निकाले हस ना? अरे, तहीं तो कहत हस, तहीं तो कहत हस, तहीं तो कहत हस, लॉटरी लग जाही करके कहत हस। अम्मा, वो नहीं दो मैं पैसा ला। लेकिन कुछ भी कहा यार, तोर गाड़ी बहुत तेल पीथे यार। तेरे नाम का कुत्ता पालूं साले। उतर तो भाई, उतर ना, उतर ना, उतर ना। भागने को आता नहीं और काटने को आ गया, हाँ? ले तो तब प्लेटिना में आ जा। चल। तो सुन ना, रुक गे हस ना, तब राजू ल बुला के आबे जाने। मैं जात हूँ तरिया पार आबे। अउ प्लेटिना में आबे, प्लेटिना में। बड़ा समस्या हे गा, कमाए वमाए नहीं जाबे त घर के मन बाहरे बाहरे में लगा देथे, अउ काम नहीं करबे घर के त आदमी मन गारी देथे, खाए बर नहीं दिही त मोर मन ना फन जाही, ओकर ले अच्छा बाहर बुहरी जा रहा हूँ। हाँ, कपड़ा उपड़ा ल बढ़िया कर देथों। अरे बाहर, एती कचरा हो गे हवे, एती नहीं हे। कइसे बहरत हवं संगवारी हो? हाँ, चला ठीक। हाँ। राजू, ए राजू, अबे राजू। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? राजू, जा तो कोने आए हे रे, देखबे ओती रे, कोने आए हे, जा तो बहराई ले छोड़। ये टूरा हे ना, कब आए? अरे, अरे, तैं हस का रे? अरे, का होगे बता? कब के चिल्लात हों तोला मैं, नहीं सुनते नहीं हस तैं हा। चला भैया अंदर आ। हाँ, ले चल, चप्पल छोड़ के आत हों। अरे, कहूँ नो आयो, सुनील ह तो आय। अच्छा, वो करिया हरे? हाँ, त तैं भारी गोरिया हस। देख नहीं, अपन आप करिया खुद ओला कहाथे बेचारा ला। का कहिस हे दाई? आई? कुछ नहीं भाई, तोला तो गोरिया हे, बढ़िया कहिस हे। गोरिया कहिस हे? का? खुशी रहा, आनंद रहा, मस्त रहा। हाँ। ले बैठ ना यार, अपने घर समझ। हाँ, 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 मोरे घर हे। अरे, मेन बात ला तो भुला गेन, दाई बढ़ई मारिस त। वो गौतम हरे ना, हाँ। पुलिस हवय, तरिया पार म हमन ला। अभी? हाव, हाव। जाबो त? का पता कुछ प्रोग्राम जम जाए। हाँ। चलबो का? चल, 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 चल। रुक तो भाई, फोन आत हे। का? कैसे? कहाँ मेर? मैं अभी आत हूँ। ले राजू, तैं गौतम करा जा, मोला बहुत इंपॉर्टेंट काम आगे, जात हूँ। का बात हे यार, भाई टेंशन में आत हे। अरे का करबे यार, घर के मन सुना दे हवे जाने। हाँ। कमात खात नहीं हस करके, कैसे करबे, का होही फ्यूचर में समझ नहीं आते यार। अरे भाई, अरे वो पिंक सूट वाली लड़की देख ना ओदे। अरे वाह यार, मस्त दिखत हे। समझ नहीं आते यार, का करो जिंदगी में, कैसे कटही जिंदगी में। टेंशन मत ले भाई, सब सुधर जाही। चला, चल। बीड़ी पी के आबो। चल ना ता, पियाबे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अपन कमेंट में जरूर बताइहा कि वीडियो कसना लगिस, अलवा जलवा कॉमेडी रहिस हे, तो कुछ बोला नहीं यार। अब ए, सब्सक्राइब कर दिहा। संगवारी दादागिरी करत हे, दो का एगो तो दू थप्पड़। यस, देना चाहिए। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक सब्सक्राइब कर दिहा, शेयर भी कर दिहा। बनात हन अलवा जलवा कॉमेडी वीडियो, संगवारी सपोर्ट बनाए रखिहा। मिलथन अगला वीडियो मा, तब के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।